इंद्र देव भी कहात होही कि अतना त हमन पानी नहीं गिराथन, जतना एमन लाइट गोल करत हे। चल रावत, हमन घर जाबो, एमन ल खेलन दे लाइट गोल, लाइट गोल। अंधियार में कहूँ ज्यादा पानी गिर जही, त फालतू कृष्णा भगवान भड़क जही हमर ऊपर। चल, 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 गाड़ी मोड़, गाड़ी मोड़। बरसात के दिन शुरू हो गए हे, सब मन ह बरसात के स्टेटस लगाए बर गाना खोजत हेबे, अउ मैं ह हमर घर के छानी बर खपरा लहुटैया खोजत हेबो। बेंदरा मन ह छानी में आके ऐसे बैठही, जैसे हमन बफर सिस्टम में खाना चुकाए बाद कुर्सी में आके बैठथन। सब बेंदरा मन अपन अपन खाए पिए के ला हे, अउ दौड़त छानी में भटभिट भटभिट। एती मोर बबा के दिल करत हे धक धिक धक धिक। खपरा मन ल फूटत देखत मैं केहेंव, बेंदरा हो, तुमन ल बैठना हे त मियार में बैठो, सुग्घर लिपाए चौरा में बैठो, कुकुर मन से मैं निपट लूहूँ। छानी में बैठो त तुम्हारा कुला नहीं जरे का? बगला महू कैसन आदमी हो, जरत होही तभे तुम्हार कुला लाल हे। ओती खपरा घलो लाल, एती तुम्हार कुला घलो लाल। इधर बेंदरा देख के मैं चिल्लाऊँ, ए बेंदरा, सेम पिंच। बेंदरा मोर ऊपर भड़क गे, अउ मोला खींच ले कर दिस। महू चिढ़ाऊँ बेंदरा ला, खींच बेंदरा खींच, हल्दी मिर्चा ल पीस, हल्दी सिरा गे, बेंदरा रिसा गे। बचपन के वो वाक्य ला जिंदगी में पहली बार सही जगह और सही टाइम में यूज करेंव। मैं एक चीज देखे हूँ कि खपरा लहुटवाए से एक दो महीना पहली गांव में एको ठन बेंदरा नहीं दिखे। फिर जैसे ही खपरा लहुटवाबे, ओकर बिहान दिन ले छानी में बेंदरा कूदे के शुरू हो जाथे। मोला लगथे ना, खपरा लहुटैया अउ बेंदरा मन में पार्टनरशिप रहत होही। खपरा लहुटैया मन ह घर जात होही अउ सीधा बेंदरा मन ल फोन करत होही, "हाँ, हेलो, बेंदरा हो? हाँ, मैं लेखराम साहू घर ले खपरा लहुटा के आ गे हूँ। हाँ, हाँ, पेमेंट घलो हो गे। जाओ, ओकर छानी में धावा बोल दो। पूरा नड्डा पापड़ी सन चुरचुर ले कर दो ओकर खपरा ला। अरे हाँ, हाँ, तुम्हार सेमी खुला अउ गुलगुला के लिए तैयार है। हाँ, हाँ, जाओ।" बिहान दिन तान उही खपरा लहुटैया मन ल फेर बुलाबे। बरसात दिन में बड़े आदमी मन ह भजिया बना के खाथे। ऐसे नहीं, हम गरीब आदमी भी बना के खा सकथन। फेर कामे बनाबो? सफ्फा बर्तन ह तो घर में चुहत हे, तेमे टेका हन। घर के चम्मच अउ करछुल ल छोड़ के सफ्फा बर्तन ह चुहत हे, तेमे टेके हे। पटउआ में तो भाई जगह जगह मिनी स्विमिंग पूल बन गे हे, चुहई के मारे, जेमे नान नान मेचका मन ह मनमाड़े डुबकत हेबे। घर के दीवार ले रेला ऐसे बोहाथे जैसे चित्रकूट के वाटरफॉल ले पानी। मोर शहर वाले दोस्त के फोन आइस, पूछिस, "कहाँ हस बे?" कहिके। मैं केहेंव, "वाटरफॉल देखत हेबो।" वो साले भड़क गे, "साले कमीना, नहीं तो मोर बिना वाटरफॉल चल देस तें, रुक महूँ आत हूँ," कहिके। साले वो चड्डी पटका साबुन सोडा धर के आ गे नहाए बर। आके बोलथे, "कहाँ हे वाटरफॉल?" कहिके। मैं बोलेंव, "देख, जगह जगह हे, देख ले तोला कते में नहाना हे ते।" दोस्त बोलथे, "ये तो खाली वाटर हे, फॉल कहाँ हे?" मैं केहेंव, "अबे यार, चल नहवा के भेजे लगही।" धरे हूँ ओला बकरी घुरुवा में लेग गेंव, "चल नहा," कहिके। बेचारे के चड्डी गंवा गे भाई, नहात नहात घुरुवा में। देखो, टेंशन मत ले, खातू बिगड़ाबो दिन मिल जही तोर चड्डी ह। धो धा के बढ़िया प्रेस करके भेजवा दूहूँ। पहली जमाना में जब छत्ता नहीं रहा हे, त गांव के आदमी मन ह खुमरी पहिरे, खुमरी पहिर के खेत जाए, खुमरी पहिर के गाय चराए बर जाए, सब काम करे खुमरी पहिर के। एक दिन महूँ मोर बबा खुमरी पहिर के बही डहन चल दो। ओ दिन मोला खुमरी पहिरे के असली फायदा समझ में आइस कि खुमरी पहिर के बही डहन जाबे, त पीछू ल धोए के जरूरत नहीं पड़े, ऑटोमेटिक धोआ जाथे। बरसात के पानी में अतना तो पारा, अतना भंग भंग ले खुल्ला रहिथे, धोआ जाथे। बचपन में ना छत्ता धर के स्कूल जाए म बिकट शरम आए। एक तो ये लौंडा मन ल लगथे कि ये छत्ता, रुमाल, नैपकिन हम लौंडा मन बर बनेच नहीं हे। गलती से अगर छत्ता धर के स्कूल चल देबे, त बाकी लौंडा मन भाई ताना मारना शुरू करथे। "अरे टूरी अइसे छत्ता धर के आए, देख, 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 देख ना। अबे हमला देखबे, पानी गिरत में खेलत कूदत आहन। ए देख, हमर पैंट गिल्ला हे, ए देख, हमर शर्ट गिल्ला हे, ए देख, हमर चड्डी गिल्ला हे।" भरे क्लास में अपन चड्डी ल खोल के दिखाथे। "अबे साके देख, छू के देख, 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 देख।" देखो भाई, होगे भाई, होगे, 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 होगे। जब फैक्ट्री में बाढ़ आए तो फैक्ट्री के माल तो गिल्ला होबेच करही ना। बंद कर, बंद कर, किवाड़ ले बंद कर। बरसात दिन में धान पान बोआए रहिथे, त गाय गरू मन से बचाए बर गांव में मुड़का लाए के सिस्टम रहिथे। हमर डहन मुड़का बोलथे, तुमन कमेंट करके बताहू तुमन डहन का का बोलथे ते। त एक दिन महूँ मोर संगवारी मन से मुड़का लाए बर चल दो। खेत के रखवाली के रखवाली हो जही, अउ दू चार पइसा घलो आ जही गुटखा पानी बर कहिके। गेन, अउ पाँच छे ठन गाय पकड़ के लाएन, ओला कांजी हाउस में ओला देन। आधा घंटा बाद गाय ल छोड़ाए बर आइस हे, ओ मोर बाबू रहिस हे। हमन मोरे घर के गाय ल मुड़का डाले रहेन। मोर बाबू बोलथे, साले आज तक होगे अपन घर के गाय ल चिन्हे नहीं हस तें, अपने घर के गाय ल मुड़का डाल देस। मैं कहूँ, बाबू, कैसे चिन्हूँ मैं गाय मन ला? सुबह कर मोर उठे से पहली तो गाय मन ढिला जा रथे। सांझ कर मैं कोठा में जाऊँ, जाथों त तुमन मोला दूध दुहाथो। बाबू बोलिस, चल कुछ नहीं होय, जा घरे गाय हरे ढील लो ऐसे कहिके। मैं मोर दोस्त मन कर गे मैं बोलूँ, भाई बाबू आए हे यार, घरे गाय हरे भाई ढील लो ऐसे कहिके। दोस्त मन बोलथे, भूल गेस, हमन का कसम खा रहेन तेला कि धंधा में कोई दोस्ती यारी नहीं, कोई रिश्तेदारी नहीं देखन। जा पहले तोर बाबू कर ले 6 ठन गाय के 300 रुपये मांग के ला, तभे मैं गाय ढीलहूँ कहिके। मैं बाबू करा गेंव, मैं बोलूँ, देख गा बाबू, धंधा में कोई दोस्ती यारी नहीं, कोई रिश्तेदारी नहीं। जा पहले 6 ठन गाय के 300 रुपये ला, तभे मैं गाय छोड़हूँ। फिर का, लौटी के निशान अभी तक हेबे मोर पीठ में। गाय मन हाँसत हाँसत गिस भाई मोर ऊपर कि अतना जोर से आज तक तोर बाबू हमन ला नहीं मारे लौटी में, जतना जोर से आज तोला मारिस कहिके। दुनिया में सबसे तेज का है? मन के गति। हाँ, ओकर ले भी तेज हेबे ये बिजली विभाग वाले मन। एक कन हवा करे चलथे, सट ले लाइट गोल करथे। रुख के पत्ता गिरे से पहले लाइट गोल। ये नौकरी बर पढ़े लिखे की जरूरत नहीं पड़े, बस लाइट गोल करे में टॉप कर ले। 60 फीट, 60 फीट, 60 फीट। Welcome to बिजली विभाग। पानी गिरिस गिलास भर, लाइट गोल होइस रात भर। गांव के पंच, सरपंच, नेता, मंत्री से भी ज्यादा गाली खाथे बिजली विभाग वाले मन। इंद्र देव भी कहात होही कि अतना त हमन पानी नहीं गिराथन, जतना एमन लाइट गोल करत हे। चले रावत, हमन घर जाबो, एमन खेलन दे लाइट गोल, लाइट गोल। अंधियार में कहूँ ज्यादा पानी गिर जही, त फालतू कृष्णा भगवान भड़क जही हमर ऊपर। चल, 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 गाड़ी मोड़, गाड़ी मोड़। आज लोग मन ला खुद से ज्यादा ये बिजली विभाग वाले ऊपर भरोसा हेबे कि एक कन हवा चल गे, मतलब लाइट गोल करही कहिके। पहले चिमनी बार के रख दे। हमन जब नान नान रहे हन ना, पानी गिरे, त गली में कागज के डोंगा बोहात आय। अब तो चप्पल बोहा के आथे। काबर कि आजकल के लइका मन तो बस मोबाइल में अपन बचपन जियत हेबे। हमन वो आखिरी पीढ़ी हन, जेमन बांटी भंवरा से लेके कागज के डोंगा बना के खेले। छत्तीसगढ़ के एक ठो कहावत हेबे कि कढ़ाई में भात खाबे त शादी में पानी गिरथे कहिके। अउ सिर्फ एक कहावत नहीं भाई, सच बात है। मोर दोस्त यार मन ह कढ़ाई में भात खाए रहिस हे, ठाड़ा नौ टप्पा में ओकर शादी रहिस हे, तेमे गदगदा के पानी गिर गे। पूरा बड़ा सोहारी मन पानी में बोहा गे। मैं एक बात बताऊं, महूं कढ़ाई में भात खाओं। तो टेंशन मत लो, मैं मोर शादी बर बंद भवन बुक करा डाले हूँ। अब चाहे पानी गिरे, चाहे बाढ़ आ जाए, मोला कोई टेंशन नहीं है। हाँ, एक चीज के टेंशन है, लाइट गोल के, ओकर कोई गारंटी नहीं दादा। तब ये बात ह नासा के साइंटिस्ट मन ला पता चलिस कि कढ़ाई में भात खाबे त शादी में पानी गिरथे कहिके। तब उमन रिसर्च करे बर हमर छत्तीसगढ़ आइस। एक झन साइंटिस्ट अपन टूरा ल लाय रिहिस ओकर ऊपर एक्सपेरिमेंट करे बर। साइंटिस्ट बोलथे, "2 महीना बाद मोर टूरा के शादी हेबे, जा एकर बर कढ़ाई में भात ला, ओकर ऊपर एक्सपेरिमेंट करहूँ," कहिके। मैं कढ़ाई में भात लाऊं, मही में जिमी कांदा रहिस हे, वाह चुहक चुहक के खाइस साले पड़वा हा। साइंटिस्ट बोलथे, "हमन जात हवन, मोर टूरा के शादी के बाद में हमन अउ आबो रिजल्ट बताए बर," कहिके बोलिस अउ चल दिस। 2 महीना बाद साइंटिस्ट अपन टूरा अउ अपन टीम के संग में अउ आइस। अब बोलथे, "तुंहर कहावत तो गलत हे, कढ़ाई में भात खाए से कोई पानी वानी नहीं गिरे, ये प्रूफ हो गे। मोर टूरा के शादी में एक बूंद पानी नहीं गिरिस, तुम छत्तीसगढ़िया मन झूठा होथो," कहिके। मैं कहूँ, "बे ए पड़वा, हम छत्तीसगढ़िया मन झूठा नहीं होन, समझ गेस ना? पानी तो गिर गे, जा देख ले, पूरा नरवा ढोरा मन उफान मारत हे।" साइंटिस्ट बोलथे, "फिर शादी तो उहाँ होइस ना, तो उहाँ काबर नहीं गिरिस पानी?" मैं बोलों, "फिर लोकेशन तो इहाँ के देवा रिहिस ना।" जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला मोर ये वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगिस तभो बताहू, अउ का बुरा लगिस ओहू बताहू। बाकी मैं ये वीडियो के छोटे छोटे क्लिप मैं अपन फेसबुक अउ इंस्टाग्राम में रील जैसे पोस्ट करथों, तो वहाँ भी मोला फॉलो कर लूहू, ताकि आप मन मोर से अउ मैं आप मन से अच्छा जुड़ सकूँ। बाकी ये मोर यूट्यूब चैनल भकला गैंग ला सब्सक्राइब जरूर करो। धन्यवाद।